सब रही रौरा मुंह कहियो मत देखी घर के। तो का मेहरारू केंगा रही जी मुहवा देखस बगैर 1 से 2 दिन। हाँ 1 से 2 दिन और फिर 50 रुपया आइल बा। देखी है ठीक बा। तनको साउंड अगर गड़बड़ बाजता ब्यास लोग शिकायत करता ब्यास लोग के मुंह पे ले जाके 50 रुपया मार दी तुरंत लगे बड़ाई करे। नोट नहीं के तो सिक्को चला के मार दी के मुंह फूट जाए। अब चलते चलते एक लाइन में संजय सराबी जी आप कहाँ गए थे? कौन केस कटवाया है जी? भाव लता कहे बका मास्टर जी का कहे के बा तनी भाव दिखा दी तनी मनी। हां भाव आई तो मास्टर जी दाम बना रहे स्त्री माता बना रहो। चुप रह नाती के चोर चोर स्त्री माता कहता नहीं हां वही मुआ से मौसी कह देती तो मौसो तर जाता है। हां तोड़ जाते कि मर जाते लगते भोग थारे। काहे ना मौसी माता को तनी ब्याज लगे आई कहाँ? अरे जाई ना हके तो ताकत नहीं के कब तू जा हटी तो तनी लाइन क्लियर होके 2 गो सखी एक संगे शादी हो गइल बा। हां एके संग है एगो सखी का मर्दा मानत नहीं खे बेचारी शिकायत करत या सखी से कहत या कैसे मास्टर जी कैसे कहतिया बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के आ कबल जगा के राखी कबल जगा के राखी हई को माला सारिया के बलमा कदर न जाने आए है बाली रे उमरिया साफा कदर ना जाने तब संजय सराबी जी गुप गुप ई चैनल सब्सक्राइब होता संजय सराबी जी के चैनल सब्सक्राइब होता और चैनल के नाम हो घोप घोप। दुगोला जब रहेला तब संजय सराबी जी से गाइला रउरा से तो हमरा सीखे बा कलाकारी ले बा ई नहीं से दुगोला बा संजय सराबी जी से। बा मास्टर जी तनी कैसे सराबी जी ओए सराबी जी घोप घोप गो गो चैनल सब्सक्राइब करे बाद संजय सराबी जी के वो दिन रे ना लेनी हम के रात भर खोजनी रोगा लेनी दूसरा जगह शादी होती शायद रहे घर में गौरा के लाल गौरा के सुमिरन में बोलाइला गौरा के लाल गौरा के सुमिरन में बोलाइला सभा में आई बाबा सभा में आई बाबा बंधनवा गाइला गौरा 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 के लाल गौरा के सुमिरन में बोलाइला
पूरा परिवार के पूजा होला होला जैसे में गणेश जी का पूजा होला गणेश जी का पिताजी बनी महादेव जी वहाँ का पूजा होला गणेश जी का माई बड़ी पार्वती वहाँ का पूजा होला गणेश जी के भाई बड़े कार्तिक जी वहाँ का पूजा होला गणेश जी के मेहरारू बड़ी रिद्धि सिद्धि वहाँ का पूजा होला गणेश जी का दुगो बबुआ बड़ा शुभ होला वहाँ का पूजा होला गणेश जी का भौजाई बड़ी छठी माई वहाँ के भी पूजा होला ये ना वहाँ लोग के हथियारों के पूजा होला अस्त्र शस्त्र के गरासी फेर से ओही खानदान में एगो बैलो बा ओकरो पूजा होला त पूजाए लगबा तब नु पूजाता अब निमन बलू पूजाए की छेरना बल पूजाए और कहे बका मास्टर जी पियर पियर धोती चढ़े पियरे जाने पियर पियर लाडूअन के भोग लागे ए धरती पे बहुत सारा मिठाई बा जैसे में बर्फी बा पेड़ा बा रसगुल्ला बा जिलेबी बा छेना बा लाल लत्ती बा लाल मोहन बा लाल मोहन ना काहे ई सब ना गणेश जी के पसंद आइल काहे गणेश जी के सब पियर पसंद आइल संजय जी गणेश जी के काहे पियर का लड्डू पसंद आइल काहे ना केरा पसंद आयल एक दिन तक घरे जोन डिसे में गणेश भगवान आगो रहा पियर देख के आ गए और काहे बका मास्टर जी पियर पियर धातु चढ़े पियर जाने पियर पियर लाडूअन के भोग लागे सभा में आई बाबा बंधनवा गइला गौरा के लाल गौरा के सुमिरन बोलाइला गौरा के लाल गौरा के सुमिरन में बोलाइला गौरा के लाल गौरा के सुमिरन। दुल्हा सरकार आइल बनी कि ना एगो सहरा हरा गा दिया